मैं आपने सा एक सूरज भगवान री कहाणी हुणाऊं, बा हुण लीजो, आप आगे शेयर करजो। बाकी मां कन कांई कोनी, मैं एक सूरज भगवान री कहाणी है, बा आपने सुणाऊं। आप हुरज उठे उजवणो करो तो या हुण सको, अगर आप आई हुरज भगवान ने याद करो, आ बात आपरे मन में पसंद रहे तो हुरज भगवान री आप माथे कृपा बण्योड़ी रहे। सूरज भगवान हा, हाऊ बहू ही, जो वे कांई करता, हुरज भगवान मास जावता खाणो लावणे। हुरज भगवान कन जावता, हुरज भगवान हर रोज उन्हें माप ऊं धान देता, 2 किला धान देता, दोनों ही हाऊ बहू। वे कीं आछो करते नी, वे कोई की मतलब कीं नी करते। होते नी, आछो करते नी, हजी लावता न पीसता न खावता न धापता भळे नी, पेट री भूख तो मर जावती स्कूल। जण एक दिन हुरज भगवान बहू री भळन कह्यो के मासा, क्यों थारे बेटे ने को अनाज दे जको बंद कर दे। नी जणू जक दो पल पेट भर रोटी खावण दो। माँ गी के बेटा, आज बींदणी यूं कह्यो। कांई कह्यो मम्मी? कांई कह्यो के पेट अनाज देवे, पेट भर देवो, जणो देवो, नी के आलणो कर दो। तो के मासा, अनाज लेन जावो इनो अगर आप कोई प्रयास करो। के मैं कीं नी करो बेटा, हीधा ले जाओ, दोनों ही बीच हेटो नी पटको, हीधो घट्टी में घालो, पीसन पीसन दो होगरा बणे, जीम लो हाऊ बहू, धापो हाऊ बहू है को। तो के हाऊ बहू नी धापो जण कांई करो? के यूं करजो, आज घर जाओ जणो के एक बामण आवे तो खुणचो दाणो बीने घालजो, जड़ मगतो चुगतो आवे तो बीने घालजो, और कोई आवे अपने के भळे आवे तो उन्हें हाथ ओंकार करजो, कीड़ी नगरी में नोकजो, तो थारो धान रो हंगेड़ो वे। हाऊ गी घरे न के बहू पूछ्यो के मासा कांई हियो? के कांई कांई, होजके में रवो घाल दियो। के होजके में रवो घाल दियो, इनो कांई मतलब भयो? के घाल तो दियो होजके में रवो। तो के रवो घालियो कांई चीज हूँ? के थारे के बेटे तो कह्यो के थे के ओ के धान के बामण ने घालजो, आए गए ने जिमाजो, नगरी में नोकजो, मगते चुगते ने घालजो, छालडे में घाल होजो हाजो जो के हिरू करी। बहू कह्यो के होजके में कम तो करियो, पण आज को कह्योड़ो मान तो लो। चलो भाई ठीक है, अकल रो काम करियो बहू। बहू गी जक छालडो लाई आछो करियो, जड़ बामण आयो, खुणची भर बीने घालिया, खुणची भर वो आगे होण आयो जक नगरी में नोकी, जड़ भळे कोई आयो, रोटे करिए, रोटे बधते ही जावे, निट न कोई नाम ही नी। तो के भाई बढ़िया है ओ तो उपाय के। तो के बढ़िया है जण वा। 1 दिन, 2 दिन, 3 दिन, यूं करतो करतो वर्ष बीत गया। वर्ष बीत्या न के वो तो अनाज घर में आवे ही नी। हुरज भगवान बहू ऊपर कोई भोली होती, कांई ठा राम जाणे। बी कह्यो के जाओ मासा, के कांई के थारे बेटे ने को आधो अनाज आप पाछो ले जाओ आप दरीखाने। तो के दरीखाने ले जाओ। माँ जान पाछो कह दियो के बेटा, के कांई के बींदणी केवे के आधो अनाज पाछो ले जाओ। चलो के वरी के आधो अनाज पाछो ले जावणो को जाणो। के मासा नहीं। तो कांई करो के नगरी ने दो, नगरी जिमा दीजो पूरी ऑल टोटल नगरी। तो के ठीक है। और सूरज भगवान रो घर हो तो कम थोड़ी हो, तो हाली मस्टर कोई कमी होती कोनी, पण वन हाऊ बहू दोयां ने माप रो धान मिलतो। गिये दोनों ही जो पूरे में ढिंडोरो पिटा दियो के सूरज भगवान रे घरे आज के भोजन है। पूरे गांव रा भाई आ गया। सूरज भगवान रे आपरे जावणो तो छलना होता जण सूरज भगवान कह्यो के देखो, कोई मगतो चुगतो साधु संत कठे आन बह जा, कोई भी शर्त कर दे तो उन शर्त मंजूर करनी। तो के ठीक है, केड़ो भी आ जाओ ना, भूखो मत जावण दे, तो के नी जावण दे। जण भाई वो ले परो ना आपरे उन ले जा हैंग भोजन बनायो, जिमाण हरू करिया। दोपहर हुई न के सूरज भगवान आन बैठ गया नदी तीर में। आवता ही जावे न जावता ही जावे। आवता उन सूरज भगवान घरे आवे जको ने केवे के केजो सूरज भगवान घरे के उठे एक साधु बैठो पाळ में। पाछ जावे, पाछ जावता उन पूछे के कांई कह्यो रे, के वो तो हुणियो ही कोनी। लास्ट में कोई मारे हाथे आवतो जके ने कह्यो के जाजे जके केजे के सूरज भगवान उठे भूखा बैठा के ना के संत है उठे महात्मा जक भूखा बैठा। तो के कोई शर्त है? उणी पूछण पूछ्यो के शर्त आ है के हुरज भगवान री माँ बाव ढोळे, हुरज भगवान री बहू, ना हुरज भगवान बहू बाव ढोळे, ना हुरज भगवान माँ फूलों रो बिछोणो करे तो के मैं आऊँ। अन हुरज भगवान रे कक्ष में मने खाणो खाड़े तो मैं खाऊँ, नी मैं खाऊँ इज कोनी। के हुरज भगवान माँ ने के, उनके हुरज भगवान माँ के जा रे के हुरज भगवान म्हारे हुरज रे इनके कक्ष में थने खाणो कोनी जावे। वाह भाई साहब, वो माँ लुगाई कहो के मोनो के। तो बेटे रो वचन है, वचन पालन करो। थे मम्मी के आगे आगे थे फूल बिछा दो, मासा मैं लारे लारे के अपने ओ के बाव ढोळ दूं, आदमी लान खाणो खड़ान पाछो बाहर काढ दे, थारो बेटो घर आए जद। तो के ठीक है। हमें वे हऊ बहू दोनों ही लागी काम में, बहू बाव आळा पंख लेगी, हऊ फूलों भर छाबड़ी लेगी, हमें हुरज भगवान ने घर लावे, बोन ठा नी के हुरज भगवान। हुरज भगवान महल में आया न के दूजो म्हारे के रूम में कोई नी आवणो महल में। एक हुरज भगवान बहू मो आवणी। तो के ठीक है। हेंग बार गया परा आली मस्ती आ जक हुरज भगवान बहू मो एक हीज री। वा सा एक री इनके आधी दिन उगो बातो बातो में दिन उगो न के सुबह उठन नहा धोन आया हाउजी रे पग लागन इनके। एक समय री बात होती, पहले हवार बो उठती पगे लागती, हमें तो लागे कोनी 10 साल में। जणो जब वो आया पगे लागन के ए सीता सतमती, रात किया बगड़ा भेळी होती? के मासा ना तो बगड़ा ना बगड़ा, हो थारो बेटो। जण बेटो काई कक्ष में, हुरज भगवान पृथ्वी में जाऊं ढूका जण लुगाई हाथ पकड़ लियो के थारी माँ सु मने बोलण को दे। हम आपे तो को प्रूफ दो न पहलड़ा कहता हेनोणी दो। जण बा हेनोणी दी। जण हाथ री मूंदड़ी दी, जण कह्यो के मासा ओ देखो थारो बेटो, आ मूंदड़ी री थारे बेटे री। तो के जा जिंदा के मासा ने री आएगी। जा जिंदा के 4 महीना ठरजे, 4 महीना भरजे, 4 महीने बरजे, कंट्रोल में थारो जोई मत कोई चीज। जन्म ही पड़े तो कोई कंट्रोल नी, मे भरे तो इन हुरज भगवान रो कोई कंट्रोल नी है। धूप काढे जण कोई कंट्रोल पार नी पाए सा। आ बात है, कोई भूल चूक वे तो टाबर हमजन माफ करजो।